आदेश महाराज। आदेश। राग रागनी संगम देखने वाले सभी दर्शकों, सभी गुणीजनों को प्यार भरी राम राम, सत श्री अकाल। आज गांव भराण में बाबा गोरखनाथ जी का मंदिर, गोगा माड़ी में हम चौबीसी में खड़े हैं और गांव भराण से हमारे पिता तुल्य बड़े भ्राता श्री सुरेश कुमार जी, बाबा एम राजनाथ जी, और बड़ा नाम तो मन्नै पता नहीं, लेकिन प्यार से भोलू कहा करें जी। भोलू खुट्टा ठोक। और आपका नाम जी? धर्मल। और श्री धर्मल जी हमारे साथ हैं। बम्बे से ले रहा। आज पूछेंगे जी गांव के बारे में, डेरे के बारे में सारी जानकारी लेंगे। आदेश महाराज। आदेश जी, आदेश। बाबा जी। हाँ जी। आप कहाँ पैदा हुए? आपके गुरुजी का नाम? हमारा यहाँ डेरे में कब से आप संभाल रहे हो डेरे को यहाँ भराण गांव में? हमारा गुरुजी का नाम है शोभानाथ जी, गांव सुंदरपुर में रहते हैं। सुंदरपुर ये? ये सुंदरपुर रोहतक। रोहतक के पास में। रोहतक के पास। हाँ जी, वहाँ से नगरी लेकर के आए थे मेरे को। और सेवकां की बहुत भीड़ लागी रहे है, बाबा ने बहुत और सेवा हो रही थी। नगरी लेकर के आई थी, जिसके बाद में फिर यहीं हूँ मैं। मेरे को 2 साल हो गया है यहाँ पर। अब नहीं जान देंगे। और ना जाऊँ ना कोई बात, यहीं देख रेख करता हूँ, यहीं सेवा करता हूँ मैं मंदिर की। मंदिर चार है यहाँ पे। मोटे मोटे मुंह के चेले हैं, उनको भी पालेगा। भाइयो, बाबा, मैं पालना ही है अभी तो, मुंह तो खैर। मैं बताता हूँ, बाबा जी ने आके बहुत सुधार कर दिया। या नशे वाला कोई आ नहीं सकता, हाँ। बीड़ी सिगरेट नहीं पी सकता। और बाबा जी तो छो में आ जाए हैं और आगे होके भाज ले हैं जो। बोलो कितनी पिया करता, उसके भी साला बोलता बंद और कर दिया। हाँ, झाड़ा ला दे। मैं बताता हूँ सुधीर भाई, जी। या जाल देखा है, या जाल, जी। या जाल पूजा कर दी, मंदिर बाद में बना। कुछ स्थान ऐसे होते हैं, पहले मंदिर बन जाता है, बाद में पूजा होती है। हमारे यहाँ पहले पूजा और बाद में मंदिर। मंदिर। और इधर स्कूल है, यो जोड़ है, इस जोड़ पे भी गाल में? हाँ, ये एक घर आगे रहा है, स्कूल है यो आड़े। ठीक है। पीछे बने हैं ना, तो सारी बनी थी। हाँ, सीनियर सेकेंडरी स्कूल है। स्कूल का आगे यो सारा ग्राउंड आज भी है, पहले भी था। अड़ा हम खोलिया खेले यार, देख खोलिया। अरे भोलू ने खोलिया ना खिला दे, यो म्हारे गेल पड़ जांदा। धर्मल मेरा क्लास फेलो है। जी। कट्टे पे बैठे यार, जे घर ते कट्टा लियांदे और मैं आ जांदा तो उसे चोटिया कर लेंदे। आजकल के बाळकां चोटिया नहीं बेरा। धर्मल इतना पढ़ गया कि नौकरी वाले भी नाट गए। अच्छा, एक घटना बताता हूँ। कट्टे पे बैठन पर रोला हो गया, मैं इसने थोड़ी नकल करा देंदा और यो मने कट्टे पे बैठा लेंदा। अच्छा, इसके दो सुख थे, कट्टे पे भी बैठा लेंदा और ठाडे बाळकां ते मेरी मदद भी कर देंदा। मैं था हलवा सा, मुक्के में होशियार था मैं, तो मैं एक आधी कापी कूपी दिखा देंदा इसने, और मनीटर था मैं, मनीटर इसके सवाल ठीक कर देंदा गलत के। यो कट्टा पर रोला हो गया उस दिन, तो बिगड़ी पाछा है ना, वो कई साल 6 महीने हम बोले एक होदी, घर ते ही रोला चला गया। पुरानी बात है भाई बच्चों की। ये था। और मेरे गांव की खासियत, धनपत, राय धनपत जी, वहीं पूछो थे ना आप? हाँ, राय धनपत जी का प्रचार प्रसार महम चौबीसी में रहा जी ज्यादातर। हाँ। इस एरिया में। हाँ। म्हारे तो नाम नाम ठाया था। हाँ। तो राय साहब के बारे में बताओ। ना, मन्ने देखा, पर मैं ऐसा था, देखने जोगा था, समझण जोगा ना था। वो लकवा मार रहा था और बैठा रखा था, और प्रकाश से बैसी का वो सांग करे था। वो चेला है राय साहब जी का? हाँ। आखिरी चेला। आखिरी चेला। और सांग के गजब सांग करे यार दा। राय साहब के चेले कितने को है? यो बताओगा बा। चेले तो इतने हो गए कि इतने गोरखनाथ के बाद उन्ने का नंबर है चेल्या का। उन्ना नंबर है। बता भोलू रे, सांग देखा, के देखा, कौन कौन थे? कपूरा कितने चेले थे जी राय साहब के? राय साहब के चेले गिनती में नहीं आओगे भाई साहब। फिर बहुत भी घणे। एक आंकड़ा दे दो। दो तीन ठेले भर जाए इतने चेले। अच्छा। आज कम दो तीन ठेले भर जाए। ठीक कहा, सही कहा, झूठ नहीं कहा। हाँ, प्रकाश सागर इसका चेला था। यो तो आखिरी है। मदीनवाल वो ठेले। हाँ, कमरा था। कमरा था। पलोई वाला। नकली, हाँ। वो इसका था तो गुरु भाई। हाँ। फिर न्यू है भाई, वो अपने इसके धोरै रहण लाग गया। अपना आला मांगे मिरासी। हाँ, मांगे मिरासी था, छोटा धनपत था, को कम ना था। हाँ। मांगे मिरासी। हाँ। और मिरासी का तो कम में यो है फिर, लेकिन चढ़्या यो है धनपत। मेरा याद है धनपत जी सांग गोपीचंद का, और वा रागनी भी मेरा छोटा है के याद होगी थी। हे री लोग दिखावा रोवै सै खुद, जोग दवावण आली री, लोग दिखावा रोवै सै खुद, जोग दवावण आली री। बोलो कली क्यूकर है? हाँ, म्हारे बच्चा बच्चा का धनपत की याद है, मैं इसलिए बूझ रहा हूँ। मैं छोटे बच्चे बूझोगे धनपत की कली बता। हाँ। कली क्यूकर है बोलूं? तो कोई घर ते तावण आली। हाँ। उस दिन भी था एक लाल तन पहलम तै ना करया ख्याल, कन पाड़ा कर दिया महीपाल, तू जोग दवावण पड़ी चाल। उन 16 का के हाल करके रांड बैठावण आली री। खासियत के थी बोलो, बताइए। वो प्रकाश की आंगली, प्रकाश की आंगली। खासियत आंगली आगी थी, वा तो किसे चेले पर लागी नहीं, प्रकाश तो सुआ। हाँ। उसका छोरा खुद मार्या करता। हाँ, जब डांस करता ना, वो न्यू करया करदा, गेल गेल कूद्या करदा छोरा न्यू ऐसे। ये उसकी खासियत। जो मांगे टोली गेरा करता, जो आंगली मारा करता, इनकी अलग अलग कलाकारी थी सारे सांगिए। और मैं बता दूं एक बात, सांग के अलावा धनपत म्हारे गाम में आया करदा, जब फुर्सत होंदी था, आड़े बैठा उठी थी। जाल था म्हारे गाम पर तो बहुत घणा जाल। और झोली लेके भी आया करदा। हाँ, झोली लेके आया करदा। और धन बहुत घणा, कितना धन था बोलो बताइए। धन तो जिस जोन से पलंग पर बैठा करदा, वो चांदी के पोए थे चारों। हाँ। धनपत के जिस पलंग पर बैठा करदा। अच्छा। उसकी तो भैंस रोटी खाया करती, का अपना सानी खाया करती। अच्छा। हाँ, लेकिन उसने फेरी छोड़ी नहीं। हाँ। वो न्यू मानी भाई, जब मैं फेरी छोड़ दूंगा, मिरासी का घर का जन्म है, हाँ। फेरी छोड़ दूंगा तो न्यू कहेंगे भाई मस्ता आ गया डूम का। हाँ। लेकिन माणस नहीं खाएंगे तो डांगर खा लेंगे। हाँ। उसकी तो भैंस झोटी रोटी खाया करती। अच्छा, मांगण आया करदा ना। अच्छा, फेरी नहीं छोड़ी। मन्ने फेरी लांदा हाँ। देखा। एक दिन फिर अपना यो कोई मिनिस्टर आ रहा था, मैं कैरो। कैरो आ रहा था, जब रागनी गाई उसने, फूट फूट तने बड़े बड़े घर घाले। हाँ। या कहा कि दारू प्याजी ज्यादा उस टाइम, हाँ। चल्या नहीं गया। हाँ। तांगा कर लिया मैं ते। हाँ। तांगा में गाम में आ गया। तड़के नशा ढीला होया, जब सोची थी, "बेबे, तेरे जजमान तने के कहेंगे?" हाँ। बडूम का चढ़ गया, तांगा करके आओ मैं ते। हाँ। दोनों पायां का पट्टी बांध ली, हाँ। लठ ले लिया, हाँ। लंगड़ान लाग गया। वो मेरे बरगा, तेरे बरगा बूझण लाग गए, गाम वाले तो बूझेंगे ना, धनपत के होया? ओ बोला, राजा, काल चोट लाग गई थी, जब तो तांगा में आया ही था। बात संभाल दी। हाँ, बात संभाल, मिरासी था ना। हाँ। वो तो संभालनी थी। अच्छा, एक खासियत और है बोलूं। सांग करया करदा ना, ठोले वाइज माणसां में जाके बैठ्या करदा। हाँ? उनकी भावना लेने खातर ऐसा भावना के भावना है? भाई, एक जगह बैठ किसने चाहे? वो तो हर रोज ठोले वाइज हेज था, आइए रे। ये म्हारा था, राठिया में था। हाँ। राठी करा नहीं करते ना कदे सांग, ना भजन, ना रागनी आया करता, तो कोई आर्य समाज आया करता। हैं? वो आर्य समाज ने बुलाया करते। ज्यादातर म्हारा तो खाली तौर में न्यू आया करता राठिया में तो। हाँ। बूढ़े कहते, "ए डुमरा, तू खाणे तो खा ले ना, पाठा जा।" आर्य समाजी थे। हाँ, आर्य समाजी थे हम तो। और ओ न्यू कहंदा है, "जजमानो, एक सांग तो कराए ना, मत पीछे ना दियो।" ने बोले, "डुमरा, तू खाणे तो खाना भाज जा।" आर्य समाजी थोड़ी इसी भाषा, हाँ, न्यू सोचा मान्या दे, क्या है नहीं, एक कौम का नाम मान्या दे। हाँ, हाँ। भाइयो, याड़े जे कोई रागनी गाण लाग जाए तो न्यू कहेंगे, "भाई, पंडित जी आई सुना दे, पंडित जी आई सुना देंगे।" भाई, दो ही याद हैं, मांगे राम जी आई चार याद हैं, और धनपत की चाहे 100 सुन लो भाई। हाँ, धनपत की सारी याद है। हाँ, आड़े म्हारे गाम में दो ढाल के बामण है, काले बामण और गोरे बामण। हाँ। न्यू है ना भाई? हाँ। काले बामण अगर लुगाई भी हाँ। गावे हैं। गावे। माँ रोटी पोंदी हो और बालक गुनगुनांदा हो, कली बोल जा, तो वा रोटी पोंदी पोंदी बताओगी, "बेटा, आड़े यो हरफ टेक दे।" हाँ, बामण की। इतनी कसरत एक वो है भाई। और आज भी दो युगों का संगम मेरे गांव में है, आधुनिकता भी है और पुराना भी है। पुराना जो लाड है, रुक भाई, के कर रहा है, बोला। पुराना लाड है। एक परिवार है साध, 80 घरां का है, 80-90 घर हो गए होंगे धर्मल थारे। हाँ। खोट सारे करे हैं। खोट तो आप तेरे जिसे निकम्मे बैठे जब आप खोट हो जाए। हाँ, इनकी आत्मा ऐसी है भाई, इस एक परिवार की, के इन बैठक बनाने का बड़ा शौक है। इनका हर एक घर का आगे बैठक, कूणे पर आगे चौतरा। चौतरा भी तो आदमी यानी बैठे रहा आदमी, क्योंकि इनका लाड करने का बड़ा शौक। आज तो पूरे गांव में ऐसे ही है, पर ये स्पेशल हमने मेरे गांव में ये है भाई। हाँ। और सुधीर भाई, कुछ बूझना हो तो बूझो, देख म्हारी तो बात। अरे डेरे के बारे में बताओ जी मन्ने। डेरे में नौमी ने धोक लागे, पूरा गांव आवे। जी। और भैंस ब्या जा है तो दूध जब रांधे हैं, दूध आड़े चढ़ा ले। हाँ, पहले डेरे पै आवे। पहले डेरे पै आवे। अरे दूध के भंडार भरे रहे हैं, मेरे जिसे, आप जिसे, दूध है, दूध है, पी जाओ, किसे बल उसने, चाय पियो, दूध पियो, मौज है। सारा छक्को चालू रहे। चालू रहे। और बाबा जी भी हमारे जो है पूरा आशीर्वाद दे दे हैं। अगर किसी के टोक टाक भैंस के, बाबा जी जो है गंडा दे दे, झाड़ा ला दे। मान्यता इतनी तगड़ी है, आत्मा की बात है भाई, आत्मा मान जाती है, और आत्मा मान गई तो सबके में। बात ये है कि बस मरे ने बिठा जा हमें। आप न्यू बताओ थे, हाँ। अक पहले या जाल धोक्या करदी। हाँ। और मंदिर बण्या बाद में। हाँ, आड़े ग्राउंड था कि ये सामलात के किले हैं, आड़े गाल है ना, गाल पुजार दी। और छड़ी भी आड़े इसके नीचे आया करदी। पुरानी जाल होया करदी, ये तो बच्ची है। अच्छा। पुरानी जाल होया करदी बहुत ज्यादा। हाँ, हाँ। बहुत बड़ी जाल होया करदी। हाँ, हाँ, हाँ। वो के सिस्टम था, बता, क्यूकर छड़ी आया करदी? हाँ, छड़ी आया करदी, वहाँ से ना गाँव में गए, इस जाल के नीचे छड़ी खड़ी होया करदी। आड़े डेरू डारू बजवाया करदे, आड़े समूह आया करदे। हाँ, हाँ, हाँ। फिर यार धीरे धीरे यो इतना बना दिया, चालू कर दिया ये सौदा। अच्छा, तो ये मंदिर जो बण्या है जी, सारा जो अभी निर्माण कार्य चल रहा है फिलहाल भी। हाँ, चल रहा है। हाँ, तो ये कौन से सन में तैयार होया है? मंदिर ने तो कई साल नहीं होंगे। कितने साल हो लिए होंगे? हो गए होंगे 20 साल। 20 साल तो हो ही गए। अच्छा, अच्छा। हाँ। और गूगा पीर की ऐसी मेहर है, एक दिन पिछले साल हाँ, पिछले साल। ओले ओले काकड़े आवे थे और आगे, आगे, आगे बाबा ने, बाबा जी बताइयो के करया था, वो यार घणे आदमी बैठे थे, रोक दिए थे बाबा ने। शंख बजाया था और क्या करा मैंने? शंख बजाया था। गुरु महाराज की दया है। हाँ। है समझ? जो गुरु बता देते हैं वो चेला कर लेता है। और क्या अच्छा, ओले आए जब बाबा जी ने शंख बजा दिया। छोटी छोटी आली थी कांकर सी। हाँ। बाहर आदमी बैठे थे, बाबा रोक। बाबा ने फिर जब शंखनाद कर दिया, रुक गए। हाँ। और एक एक घटना ऐसी है सुधीर भाई। जी। ये गांव के घणे खड़े हैं। बालकां ने वीडियो भी बनाई, वह वीडियो नेट नाट पर ना डालन पाए। म्हारे गूगा नौमी पे जब मेला भरा है, आड़े है ना आदमी और लुगाई और बालक नौड़ते नहीं। जी। पूरा मैदान भर जाए। हाँ, ना, काला नाग उधर से देखिए, गूगा मेड़ी दिखे, पीछे से आया और सब ने बोले, भाई छेड़ियो ना। मंडी पे आया भीतर और माथा टेक के उल्टा ही हो लिया, उसी ने पाया था। अच्छा, ज्यूकर आया न्यू चला गया। न्यू चला गया, और वह वीडियो सबने देखी, सबने। वो तो हमने ज्ञान ना था कि इन्हें बना भी ले, 4-5 साल हो गए, हाँ। बना भी ले। और खासियत बताता हूँ, गूगा नौमी पे चाहे आओ दो बूंद, चाहे ठाडा बरसो, आवेंगी जरूर। सोण जरूर होगा। जरूर होगा सोण। ये बाबा की महिमा है। बाबा की। बाबा की। भंडारा पवित्र हो जाता है उससे, बूंद से। अच्छा, अच्छा, अच्छा बाबा, भंडारा पवित्र करने के लिए आवा। आज तक मैं वो ढोलिया मैंने एक सूखा नहीं देखा है, सूखी नहीं गई है गूगा नौमी। उससे क्या, जल जो गिरता है ना, जी। तो पवित्र हो जाता है भंडारा। और शुभ माना जाता है भंडारा जल गिरने से। जी। हाँ। वो गंगा जल हो जाए फिर। हाँ, गंगा जल। गंगा जल हो जाए। हाँ जी। जी। ये पाछे बाबा गोरखनाथ जी का धूणा है। हाँ जी, धूणा है। और रोज धूणा चेतन होता है, बाबा जी करे हैं, आरती करे हैं। और कुल मिला के वो क्या बोलते हैं उसको, जो ज्यादा कर्म कांड हो, मैं कदे और शब्द यूज ना कर दूँ, बवंडर ना कह दूँ, कर्म कांड ज्यादा करते हैं। वो नहीं है। किसी भी दिन आओ, धोक मारो, मन की शांति मिलेगी, मनोकामना पूर्ण होगी। जी। कोई बंदिश नहीं है के चीज चढ़ाणी है, क्योंकि ना, आ जाओ, माथा टेक दो, हैं बाबा जी? मतलब मंदिर बंद नहीं है अपना। हाँ। चाहे लॉकडाउन हो तो तब भी मंदिर बंद नहीं है। जी। भले नहीं भी लगा तब भी अपना खुला ही है। जी। अपन ने नहीं माना लॉकडाउन कैसा होता है। 24 घंटा खुला है दरबार अपने। लॉकडाउन होता बाबा। नहीं, लॉकडाउन है था तो लोग के लिए था, मेरे लिए नहीं, मेरे मंदिर के लिए। आड़े तो साक्षात बैठे हैं, मगर आड़े किसा लॉकडाउन होता। मेरे गुरु महाराज की दया है, लॉकडाउन ने हमने नहीं रखा। जी। भोलेनाथ बैठा है। बस। अच्छा, एक वो जोहड़ का जिक्र करो थे। जोहड़ ये सामने है? यो जोहड़ है। हाँ। यो बीच में वो था, ये शुद्ध जोहड़ है, शुद्ध। पहले तो इसका पाणी है ना, दाल दूल में, रोटियां में बरत्या करदे। अच्छा, पीण में भी यूज होया करता यो? यो जो आया था। सारा ही होया करता पहले। हाँ। और आज भी वो इसमें है ना, गांव का जो गंदा नाले का पाणी है, वो नहीं पड़ता। इसको बहुत शुद्ध रखा है। आस्था है, आस्था की बात है। तीर्थ है। तीर्थ है। तीर्थ है, तीर्थ है। तीर्थ है, जोहड़ नहीं, तीर्थ है। और भाईचारा हमारा कैसे है, यहाँ 36 बिरादरी एक ही मंच पर, एक ही भंडारे में कट्ठे, वह जमावर, वह सारे अपने आप में, यानी जातवाद, बिरादरीवाद का कोई काम नहीं है। सब मिल के काम करें, हर मिल कर रहें। यहाँ खेल भी होते हैं, ये स्टेडियम है साथ में, मैं स्टेडियम, हाँ, ये इसके पीछे। बच्चे खेल देख देख। हाँ, मैं उस स्टेडियम की जिम्मेवारी गाम ने मेरे ती दे रखी है, इसलिए आणा पड़े मन्ने रोहतक ते। और ये मंदिर जो है ना सुधीर भाई, जी। आप कहीं चले जाओ, एक मंच पर सारे मंदिर नहीं पाओगे। वो वाल्मीकि मंदिर है, वो जो निर्माणाधीन है। हाँ, और ये दादी सती का है। जी। और ये गोगा मेड़ी है, गोगा पीर की। जी। ये बाबा गोरखनाथ का है। जी। ये बाबा गोरखनाथ का धूणा है। जी। और साथ में इधर आप इनकी कराई में है, रविदास मंदिर है। अच्छा जी। यानी एक ही चबूतरे पर सारे मंदिर हैं। एक आदमी एक मंदिर में धोक मारणा होगा, वो सारा में धोक मारेगा। जी। और 24 घंटे दरवाजे खुले रहते हैं, मैंने देखा है। हमने तो चार दीवारी भी जाण के ना कराई, यो खुला ना, खुला रहण दो भाई, बालक खेली जावे और अपनापन महसूस हो ही जावे। जी। तो ये है सुधीर भाई, सादा हा गाम है, सीधा हा गाम है हमारा, और म्हारा के सबका है आड़े तो। और किते बसाण के जी में फिर आड़े रह गई। बोलो, आइए एक बार, आइए। वाह, एक आधी बात बता देना, बोलो। के बात? मंदिर की बता, सांग की बता, कौन से कौन से देखे? वो तो जब थे गाया करदा राय साहब, वो छोटी तंबूरी ही लेके हाथ पे। अच्छा, अच्छा। और जब शुरू होंदा ना, जब यानी तो नंगारी ने ठा लेंदा। फिरकी बना दिया करदा इस बात पर, उसने कहा करदे बहरे तबीर। हाँ। महाराज, अब हम भी छोटे छोटे थे, हम कौन से बड़े थे। हाँ, राजा नल में। हाँ, लेकिन फिर उस पर सारा ये तो सांग, वो एक न्यू के सारे मोहित हो जाते भाई, डूम का तो डूम का। बहरे तबील के ऊपर बोल थे उसके, बताइयो। उसके बोल थे कि भाई, नल कैसा कोई खिलाड़ी कोनी, मेरी बाजी रे पूरी हो लेण दे। बाजी रे पूरी हो लेण दे। उस पर तारी भूरी हो लेण दे। हाँ। ये बोल थे। नल कैसा कोई खिलाड़ी कोनी, म्हारी बाजी रे पूरी तू हो लेण दे। न्यू को मन था, मैं तो हारेगा नहीं। हाँ। तो राय साहब, देखो, आपने देखा होगा, खेत में जाने वाली म्हारे गांव में भी दिखा दे सुधीर भाई, देख, लेडीज कट्ठी होकर जान ला रही, ऐसा कहीं नहीं देखा होगा एक साथ। हाँ, यह चीज घाट हो रही है भाई। हाँ। बाजी जगह तो रहे ना रही। नाले तो कुएं कोनी ना तो पानी ना। हाँ, हाँ, हाँ। अच्छा जी, राय साहब आ जाओ उल्टे। हाँ, आगे। वो बहरी तबील का जिक्र करया। हाँ। और कौन कौन सी तर्ज उनकी फेमस हुई? कुछ तर्जें तो सुधीर भाई ऐसी हैं जो बना दी, उस पर कंपटीशन आला पर आज भी दूसरे पर रंग नहीं भरया गया। वो भरया नहीं जाता उसकी बात का। ठीक है। हाँ, नथिया ने डालड़ी ठाली, ठाली। चाली, झटपट करके चाल पड़ी। चाली दो बार। दो बार चाली। सूरत बागी। हाँ। हाँ जी। हाँ। तू किस राजा की लड़की? लड़का कहंदा हो कदे? लड़का। लड़का ओ, तन्ने देख मेरा दिल धड़का। ये तर्ज थी भाई। जी। और एक थी रस्सा खिंचाई, जो रीस जरूर कर ली सबने। वा मेन थी। मेन खुद की रीस जरूर कर ली। रीस कर ली, पर भाई उड़े ती पहुंचदे नहीं। मैं तो इस संगीत में बड़ रहा हूँ, आज ती कोई पूरी गाणियां पांदा नहीं। एक सुनाई थी, मेरे चैनल पे पाओगी, आशु सांगी ने सुनाई थी एक दिन। आशु सांगी ने नहीं सुनाई, कमल था उसके साथ, कमल सांगी बैठा रहा। कमल ने सुनाई थी भाई, उसने भी लवाए हलाया था। रोध में तो सांग हो रहे थे। रोध में। हाँ, ठीक बात। अरे वो भी अलग है, वो उड़े नहीं सुनाई उन्हें, क्यों सुल्तान जी आए सांग थे। सुल्तान जी आगाम है वो, पंडित लक्ष्मी चंद के सांग थे। वो डेरे में गए ना उड़े, उसमें तो डांडलवासा में। जब मैंने कही थी, भाई खटक से कोई सा सुना दो, कम। कमल दोनों आगे क्यों भरावेगा, कानू बता दे सांग। कमल है? हाँ। मन्ने के बेरा, तू बता। नहीं, मैं बताऊँ, कमल न्यू भरा है। कमल नाचा करता श्याम के नीचे। हाँ। काचा श्याम। हाँ, हाँ। ना, काचा श्याम की यो श्याम। पाका। धनोदी आला। हाँ, पाका श्याम। यो था, यूपी आला। हाँ, वो काचा श्याम था, वो लंबा। हाँ, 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 यूपी आला, हाँ, उसके नीचे खेल्या करता। ठीक। हाँ। फिर उसका गुजर गया छोरा। उसका छोरा गुजरने में उसने बेड़ा छोड़ दिया। फिर आ गया ये जम्मन धोरे। न्यू बढ़िया करता, ये दोनों डाल के। अच्छा, ठीक बात। तो दोनों डाल के। दोनों डाल के मिक्स है। हाँ, फिर ये जम्मन धोरा आ गया ना। हाँ। उसने काम छोड़ने के बाद। और तर्ज बताऊं, हाँ, फिर? फिर अध खपड़ा रह गया, फिर इसने सोची, भाई, तेरा तो काम तो पूरा ना होया, अध खपड़ा रह गया तू। हाँ, फिर यो जम्मन धोरा आया। आप आ गया गाँव ले रहे? हाँ, जम्मन ने पास करया फिर यो। फिर ये कमल सांगी छोरा सही हो गया, मने बात कर देखे। सही, सही। हाँ। हाँ, एक मिलो मन तो इसका खुद मशहूर अपना बनाया हुआ था, जिंदा सांग था वो तो। जिंदे जी? हाँ, उसमें तो खुद एक आधी रागनी बता ना बोलो। रागनी वो तो उसका मतलब जिंदा सांग था, धनपत वो भी आया था, लीलो चमन भी आया था, लीलो भी आई थी, सांग धनपत बुलाया गया था। कि एक भी लफ्ज गलत पाया तो भाई मैं गोली भी मार दूंगा। हाँ, यह बात। जब राय जी ने बोले, भाई गोली तो जब मारेगा जब कोई गलत पाओगा। हाँ। कड़े उल्टा उड़े पहुंचा लाहौर में, उड़े चाचा नूर मोहम्मद का होटल में गया है। हाँ। उड़े देव पाया है, उसका भाई नौकरी करता। हाँ। हैं, तो मतलब सारी बात सच लिकड़ी। जब धनपत ताई लीलो ने तो कार दी थी मास्टर। हाँ, हाँ। और चमन ने दिए थे काका 40,000 रुपये। उस टाइम में। हाँ, उस टाइम में 40,000 तो कई अरबां खरबां थे उस टाइम में। हाँ, हाँ। एक बार रागनी नहीं आ रही, अच्छा। आलू, मटर, टमाटर। आलू, मटर, टमाटर लीलो। हाँ। हरी भरी तरकारी लीलो, हाँ। अपने मन ते प्यारी लीलो। हाँ। लीलो, लीलो, आगे लीलो, बेचण आले। आगे बेचण आले। ले लो, लीलो, लीलो, लीलो। अरे लीलो। जब लीलो ने सुनी खां। हाँ। सत माणस जान का जब नाम लेवे। हाँ। लीलो का मैं लीलो, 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 लीलो का था ना, तो उसका काना भणक तो पड़ी, उसका नाम तो बदल रखा था उसका। हाँ। उनने तो यूसुफ खान ने तो। हाँ। फिर लेकिन उनने तो उसकी तो आवाज सुनी, बस जानकार माणस बोल जावे, जब सासू ने कहा है वा। हाँ। गरीब बोला, सासू धो दिए बर्तन, काढ दिया झाड़ू। हाँ। तू कह तो सब्जी ले आऊं। हाँ। बाहर गाल में सब्जी आला आ रहा, तू कह तो मैं सब्जी ले आऊं। हाँ। बटुआ में तो दाम दिए। हाँ। जब उस तो बातचीत कर, जब उसने कही कि न्यू तू क्यों करे? मैं न्यू न्यू चमना रहा होटल में, मेरे पास रुक्या हुआ है। न्यू न्यू कह था, अगर ना, कोनी बात बने, मैं तो झूठी होगी। मेरा तो कोई ले जाण का, चालण का कोई मतलब नहीं रहा। हाँ। कह दियो उसने, तो बोला, तुम दोनों भाई मारे जाओ, जिक्र मत और ते करियो, हाँ। और सहज सहज बतलाइयो मत, तुम शोर ते करियो। हाँ। ये तुम दोनों भाई भी मारे जाओगे, जब बात शहर में फिर गई, हाँ। और चले जाइयो, इब तो लीलो में सर गई। हाँ। ये नमूना है भाई, किसे पे भी पूछ लो, धनपत की चीज ने देख, पूरी ना होगी तो थोड़ी थोड़ी सारी बता देंगे। डांगर चरांदे हाण भी गाया करते हम तो, वो एक्टिंग भी करया करते उस वाली। ना, कुलिया खेल दी ओड़ी, हाँ। कितने खिला कर दे। हाँ। हैं, बजा देंदे। हाँ, ओला ओला करके कंधे कंधे लीलो लीलो लाग जांदे करने। लीलो भी लीलो बण्या करता शाम यूपी वाला। हाँ, हाँ। बड़ी चोट का। हाँ। लोगों को वहाँ नाम देखा लीलो था। नाम तो असली लीलो था। और क्या बताऊं मैं? जी तो राय जी थे भाई। राय जी की हाइट कितनी थी? हाइट तो राय जी की बस इतनी होगी जी, अपने जितनी? तेरी, हाँ। इतनी है, एवरेज? हाँ। अच्छा, अच्छा। अच्छा, मोटा। तूने मांगदा देखा है झोली लेकर? हम्बे। अच्छा। और उसका छोरा कौन था? मैनपाल। उसका के ढंग था? उसका तो न्यू था, तन्ने प्या दी तेरे धोरै गिर गया, मन्ने प्या दी मेरे धोरै गिर गया। शुरू में तो उसने भट्ठा भी लाया है, दो किल्ले भी जुआए हैं धनपत ने। हाँ। कटवाली वाला है साथ में साझी बन के। हाँ। पहले किन ससुरा वो कच्चा आदमी था। हाँ। लेबर वाला गेल्या गड़बड़ करी जांदा, वो सांगी आले उसको मारने लगे। फिर न्यू कहे घुड़चढ़ी भी हाथी पे हुई थी। हाँ, हाथी पे हुई थी। हाथी पे हुई नहीं थी, हाँ। स्कीम थी। हाँ। वो गाम नंदाना ने बूझण लाग गया, फिर डूमका इकट्ठा करके। हाँ। भाई राजा तम कहो तो मैं ऐसे ऐसे कर दूं, महिंदपाल की, हाँ। मतलब घुड़चढ़ी है जो है ना, मैं हाथी पे कराऊं। हाँ। और भाई कढ़ाया धर के बेलचा ते खरीद बगाऊं। हाँ। ओहो हो, न्यू। हाँ। वो रेल में कोल्ले फेंके। हाँ, हाँ, बेलचा ते। हाँ। तो फिर गाम ने बोला, ना भाई, डूमका न्यू नहीं। म्हारी किसे की भी ना फिरी है। हाँ। या तो बात म्हारा पीसा म्हारे में बगाओगा, कोई तुत की बात नहीं। फिर वो नदानिये नाट गए थे। हाँ। वो मतलब राय जी थे, वो अपने गाम की शान ऊंची करके, ऊंची के जगह है ना छोड़ी, किते बजा लियो, धनपत आला नंदाना लाग गए बोलण। नंदाना ने दबा भी दिया था, पर नहीं डांट्या था वो। न्यू जब तुम्हारी भी मेहर करया करता वो। मेरा आया करता, नंदाना। लेकिन अपना गाम की ही नहीं बात को नहीं गाई भाई उसने, नगर नंदाना जो बनदेवी भी गाई। हाँ। बनदेवी। बनदेवी भी गाई खूब, बनदेवी क्यों नहीं गाई? हाँ। बनदेवी का भी उसका सांग जो उस हाल में स्वाद आई, हम उसके देखे होड़े हैं काका, सारे सांग सुने होड़े हैं। लक्ष्मी वाला चेला आ जाए कोई, हम तो उठ के चाल पड़ां, म्हारी बात तो पल्ले नहीं पड़ती। हमने तो वो ले भाई, बोलूंगा, पुंजड़ पाड़ ले। वो तो हमने तो सारी याद रखी जो बचपन से सुन रहे। ठीक बात, खटक जो समझ में आ जा। हाँ। लक्ष्मी की समझ में वारी आवे, उम्र इतनी उम्र जा ले। वारी आवे। तो उसकी लाग रही। वो तो डूमके की खटक थी। अरे भाई, गुआंढ होण के नाते, धोरे होण के नाते, सारी बार बैठा उठी के नाते, खटक तो लग गएगी सुधीर भाई। खटक तो लग गए हो। हाँ, लक्ष्मी चंद ते के मुकाबला है, वो तो धनपत भी मान्या था, पंडित जी घणे बाद है। भाई, वो तो अवतार था न्यू ला ले काका, वो तो वो आदमी के था, हम तो अवतार मान्या करते, ब्राह्मण के घरां जन्म था। हाँ। पोथी बाहर थी। हाँ। उन्हें किमें छोड़्या कोनी, सब किमें गा दिया। हाँ, पर तो डूम ढल्या की तो न्यू हो सक भाई, अपनी किमें भी काफिया कड़े कड़े मिला दिए। हाँ। डूम की तो, हाँ। वो एक मेरा बरगा था, अरे बोल्या, काका भोलू मन्ने ले चाल्या करे, चमार बोल्या, कि जा करे। हाँ। अक मैं तो भाई उड़ै जा करूँ, अपने मांग खा ल्याऊँ कि म्हारा तो डूमां काम है मांगणा खाणा। हाँ। बोला, चाल तड़कै मन्ने भी ले चाल। हाँ। वो भोलू बरगा गेल लाग लिया, हाँ। डूम के। हाँ। अब बोला, काका, तुक में तुक मिलाना पड़ेगा। हाँ, आड़े कर भाई। हाँ। हाँ। तुक में तुक मिलाना पड़ेगा, काका मेरी गेल चालेगा तो। हाँ। बोला, ठीक सै भाई। हाँ। वो किसे राजा धोरै पहुंच गए। हाँ। मिरासी था, उसने तो जय हो राजा की, खैर राखे जजमान, बणे रहो राजा, जय हो राजा की। हाँ। ये वो भोलू खड़्या भाई, भोलू ने के बेरा के कहणा, भोलू बोल्या, डूम तो बोल्या, देव के खैर राखे जजमान, ठीक बैठा है बाबा, राजा है फलाना ढिकड़ा। भोलू छुटता नहीं, बोल्या, देख कड़ै बैठा बाण का यार। ऊपर बैठा था, वो डूम के कोड़ी मारी, बोला, और के करूं, तू तुक में तुक मिलाने की कहता, तुक में तुक मिलाए दिया। पकड़ो, बोला, बहन चोदा ने। वो डूम का मरवा दिया। मैं वो स्टेडियम दिख जाए, बालक खेलने ला रहे। हाँ, हाँ, दिखेगा, देख, ये बूढ़े जाके संभालूंगा इनने मैं। हाँ, हाँ। लाग रहे खेलने। दिखे? हाँ, आगे थोड़े से। अरे, यो नेट बंद रहा। हाँ। एक ही, सुधीर भाई, एक ही जगह सारे ठाठ। हाँ। स्टेडियम भी, मंदिर भी, जोहड़ भी, बैठक भी, नोहरे भी। डट रहा तू, के करे, 1 मिनट फिर रुक जा। काका लीलो के कहण लागे ना, बोले, चमन तू आज मेरे से बात ना करे। हाँ। रूस गी वा, सहेलियां ने कहे, चोर की लुगाई, चोर की लुगाई, चोर की लुगाई। जब लीलो ने बोले, चमन बात ना करे, अरे बोला कि मैं बात तो होगी, बात तो बता दे। हाँ। ऊं दूर क्यों करे है तू मन्ने? न्यू बोला, बात के? न्यू कह मन्ने सहेली न्यू कह चोर की लुगाई, चोर की लुगाई। रे बोला, पागल बस, मन्ने न्यू बता दे चोर कुण कुण है। हाँ, न्यू कह रहा था। हाँ, न्यू कहा था, मन्ने न्यू बता दे चोर कुण कुण है। हाँ, खड़ा हो जाओ भाई, जो चोर ना हो, बता दो। जो चोर ना हो, हाथ खड़ा कर दो भाई। हाँ। एकदम भरे जंगल में किसका हाथ उठे भाई, मैं कोनी चोर। हाँ। चोर सब चले, जब रागनी सुनो भाई, जब कड़ैया रागनी, जब या गाया करता। हाँ। पशु रा पखेरू। हाँ। पशु पखेरू क्या ढोर है। हाँ। लीलो जमाना ही चोर। ए रे रे लीलो। कोई अन्न का चोर, कोई मन का चोर, कोई धन का चोर कहा जा है। ये छोरी चोर घणी होती, कोई छोरा भी चोर कहा जा है। बस डूम काली बातां में भी स्वाद आया करता। क्यों, बचपन तै सुणते आ रहे थे। जानी चोर? हैं? जानी चोर आले भी सही। कती घर की जगह का सांग। या म्हारे तो 4 किलोमीटर है जानी चोर की बावड़ी, सारी बार उड़े खेले हम। हाँ, वो किशनगढ़ में, मैं। सुधीर, आज या दिखाऊंगा तने। आज या हाँ, ये चाल गई, या दिखावां। हाँ। तो जी, चर्चा को समापन की ओर ले चलो। बहुत ही बढ़िया जानकारी दी है। क्या वर्डिक्ट आखिरी? सुधीर भाई, सुधीर भाई, वाए बात आवे है, वाए। रियल आली, जिसे हाँ, अच्छे हाँ, भूंडे हाँ, खरे हाँ, खोटे हाँ, स्यामी हाँ। यहाँ कोई बनावटी नहीं है, यही खासियत है। बनावटी जामा पहनाते ही भाई मुश्किल हो जा, म्हारे तो वो चट्टी लाग जा। कोई ठेली आला नहीं भाई, आड़े ना कोई डेयरी आला, तो खोल आला है जमा प्योर। हाँ। और शहर में जावां ना, किसी के कोई काम हो जा, मेहमान वो सोफे पे बैठते हुए, हमने तो न्यू शर्म सी आ रही है, आड़े तो ना तो ढंग से बैठ सकते, जूते बाहर काढने पड़े हैं। म्हारे तो भाई कत्ती देसी सौदा है सारी ढाल। ठीक बात। हाँ, देसी काम है, देसी बात है। तो जी, इस विशेष चर्चा के लिए सब जितने भी गुणीजन इसमें शामिल थे, सबका बार बार धन्यवाद। और समापन वर्ड यही है, खुश रहो, आबाद रहो। जय हो। रहो या फरीदाबाद। जय बाबा गोरखनाथ की।